तो मन के जोहार स्वागत करो तो और एक नतून वीडियो में। तो आज के वीडियो बहुत ही गुरुत्वपूर्ण होने वाला है, तो सेकर लगे वीडियो को पूरा कंटिन्यू देखवा लगता है, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देबा। और समान जाना थे वर्तमान समय एक रील्स वीडियो बहुत ही ज़्यादा वायरल होता है, जो वीडियो निकी हमिन के इंडिया के झारखंड में रहने वाला हमिन के आदिवासी कम्युनिटी से बिलोंग करने वाला रितिका तिर्की दीदी के वीडियो। जोंटा वीडियो में हनी देखे सिर्फ पाली जे हमिन के रितिका तिर्की दीदी वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन में लोको पायलट हिसाब नियुक्ति लाभ करले। और एक खबरटा पावा लगे लगे हमिन के ऑल आदिवासी कम्युनिटी के पूरा गौरव बोध प्राउड फील करते जे এই अचीवटा के लेके, काहे कि हमिन के दीदी जी अचीव जी सफलता अर्जन करले, एटाके लेके आज हमनी ऑल इंडियावासी गौरव अनुभव करती, काहे कि फाइव टाइम आदिवासी के लोको पायलट हिसाब नियुक्ति लाभ करा के लागिन। तो सेकर लागिन मोर तरफ से दीदी के बहुत बहुत कांग्रेचुलेशन, बहुत बहुत बधाई है। तो सेकर लागिन ररे सम्मान के भी अनुरोध करो थे जे कमेंट बॉक्स में दीदी के कांग्रेचुलेशन लिखे के लेके बारे नहीं भूलाबा, काहे कि एहर में हमिन के जोनो भी चीज़ में जोनो भी क्षेत्र में हमिन के आदिवासी भाई बहन मन यदि आग बढ़ के जाबे तो हानि उधर के लागिन उत्साह उद्दीपना जगह के लगी और उधर के लेके हमनी प्राउड ऑफ फील करे के लगी, काहे कि एह गिलाए लगे हमनी के भविष्य, एह गिलाए लगे हमनी के डांगर डांगर अचीवमेंट, डांगर डांगर सफलता। तो सेकर लगे दीदी रकम प्रत्येकटा क्षेत्र में जी कोनो काम काजे हमनी आग बढ़ जाए लगी। तो सेकर लगे मोर तरफ से फिर से दीदी के बहुत बहुत बधाई कांग्रेचुलेसन। और जे जे मन एखन तक ले दीदी के खातिर कमेंट नहीं करा कांग्रेचुलेसन बोल के हले फटाफट जावा कमेंट करा कांग्रेचुलेसन दीदी के खातिर। तो आज के वीडियो इतना, फिर से नतून एक वीडियो में। तो आज के लगे बाय बाय जोहार।